सेवालाल भगवान की जय। संत महाराज की जय। गुरुदेव जयसिंग महाराज की जय। देव वसंतरावजी नाईक की जय। अरे भाई वसंत की जय। काई आचो बंगला बांधो रे कारागिरा। ए, भारी आचो बंगला बांधो रे कारागिरा। चमकन वटांडो। चारी खाणीरा दूध बणायो। बोल, बोल। ज्ञान मीठो मीठो बोलेन लगायो, भिया बोलेन लगायो। अरे भाई वाह। काई सुंदर दिवाळा बणायो रे कारागिर। हॅलो। हा, हा, हा। आवाज, आवाज। बोल, बोल, बोल। चारी खाणीरा दूध बणायो। हा, हा। ए मनक्यान मीठो मीठो बोलेन लगायो, भिया बोलेन लगायो। वाह, वाह, वाह। वाह, वाह, वाह ढोलक्या। हे काई सुंदर दिवाळा बणायो रे कारागिर। हा। ए, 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 ए। बलदेव, वाह। भजन काई को? शाबास। काई आचो बंगला बांधो रे कारागिर। ओ मूर्ति रंगे रंगेरी रे। अरे बलदेव, बंगला कुणसो रे? शाबास। बंगला कुणसो? वाह, वाह, कुणसो? ई आपणो बंगला। अरे वाह। ई बंगला छ। हाँ, वाह। एम खायर छेनी जको खारे। वाह। पियर छेनी जको पीरे। पीरे। अरे, वाह। मारी याडी घरेम कचरो रकाडत काई? आहा। का रकाडेनी? हा, कहा? घर आचो दिसाई। हा, हा। पण ई घर छनी। हा। ये मारी कचरो काढणी रे। शाबास। हा? हा बा। काई आचो बंगला बांधो रे, कारागीर म्हणजे कोण रे? हा, कोण? कारागीर म्हणजे भगवान। भगवान। ओम मूर्ति रंगे रंगेरी। अरे वा। बलदेव। हा। मन जनाई महाराज एक को। हा। काई को? काई? अरे, येर कन साचा कतराक विये? कतराक विये? भगवाने कन। हा, हा। हा। केनी काळो बणाय। काळो बणायो। केनी गोरो बणाय। मारो माणिक महाराज कुणसो छ? हा, हा, हा। मारो काई के राव, हा। रावसाहेब महाराज। रावसाहेब कुणसो छ, मारो बलदेव कुणसो छ? वा, वा, वा। मारो पंडिया कुणसो, वळखेवाळ रे काई? हा, हा, कोनी, कोनी। साचा खूब छ ओर कन। अरे वा। हा? हा, वा। कोनी का? वा। करण भजन कच। शाबास। ए काई आचो बंगला बांधो रे कारागीर। हा, हा। बणाए वाळा रे। बणाए वाळा रे काई तारो मातो। वा, वा। अलग अलग। वा। केन सेरारो छू म? हा, केन? बणाये वाळे। बणाये वाळो। शाबास। बणाये वाळे काई तारो माथो। हा। अलग अलग सेन लगा मेलो नातो। नातो। केनी सुन, काई सुंदर जीवन बणायो रे कारागिर। मूर्ती रंगे रंगेरी। ए, बलदेव। वा। याडी काई कच? हा। अबल माणिक महाराज ओर पत्नीन सेराय। हा, हा। रावसाहेब बी सेरायो। सेरायो। मै बी मार पत्नीन मै बी सेराव छू नी। सेरानी हत्या। खरी का? अरे बलदेव। वा। हा। पर भा। शाबास। 10 तोळार दंडी कडम नाक दिनो। हा, हा, हा। अन 2 ग्रामेर भुरिया। हा, हा, नाको। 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 तार मामी कीची काई? हा, हा, हा। मामी कीची बाई? मामीच कीचू नी। हा। तार मामी ऊ काई की? हा। अब कांती थैली लगायच कला पलाटी। हा, हा। पलाटी देखी हूँ। पलाटी देखी। श्रावण महिना माई। हा, हा, हा। पातीन बुंडा लटपट। हा, हा, हा। पाणी दिनो तावडी। तावडी। ऊ काई काई म्हणे भुरिया लाद। हा। भोगळी लाद। हा, हा, हा। ए, थांबडी है। हा बा। गणपती कार्यक्रमेन गे। हा, गे। ओते ती होटो आय। आय। खेदेम चालनी होगा। हा, हा, हा। गे खेदेम। हा। काई छे? हा बा। पलाटी। हा, हा, हा। कशाच पलाटी? हा, कसे? भुरिया कते लावू। हा बा। हा, काई कच? हा। एकली आर ऊ काई मारल गाडी। शाबास। ए बाई। हा, हा। ए छोरे, ए। सांभळी काई? हा बा। तोन भुरिया, हा, मार कमाल मत कर तू। का? हा, हा। भुरिया दरावाळा कमाल मत कर। कर। नाक कुळ दिनो। अरे वा। नाक दिनो कुळ तोन। ओ नाक घडेवाळेर म्हणजे कमाल कर। ओ घडेवाळेर कर। नाक न दिनो तो भुरिया कर घालती तू। हा, हा, हा। और सर कुछ बणाये वाळा रे काई तारो माथो। शाबास। अलग अलग सेन लगा मेलो नातो। नातो। काई सुंदर जीवन बणाय रे कारागीर। अरे वा। बलदेव, पोथी वाचूनी धेर। हा, हा, हा। पण पैंड पैंड भजन छ। अरे वा। सद्गुरु वाचूनी सापडे ना सोय। धरावे ते पाय आधी आधी। अरे। हा। रामेर नामेती काळ धासच नी। हा बा। धासच कोनी? धासच। पण गुरु का किदो? हा, हा। कृष्ण। वा, वा, गुरु किदो। पण तोन मन तो गुरु लागे ती। लागे, वा, वा, वा। पण कधी कधी देखू छू म। शाबास। करलेला गुरु। हा, हा। शेजवाते सुरू। हा, हा, हा। जमच काई? जमेन, जमेन। कडी खा? अरे वा। कारण याडी बापे भजन खूप भजन बोल दिने। वा। सुंदर विषय चालू छ। अरे वा। तीन बेटा असे लाल छ। शाबास। कारण भजन छ। हा। ए धो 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 तारा दिलेर माळ धो। आहा, विठ्ठल रखमाई काय घर छ। अरे धो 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 तारा दिलेर माळ धो। बोले, बोले, बोले। हा, विठ्ठल रखमाई काय घर छ। बलदेव, भजन सांभळ। हा, बा। धो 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 तार दिलेर मळ धो। अरे वा। मत जो, मत जो, पंढरी मत जो। शाबास। विठ्ठल रुक्माई तारे कन छ। तारे घर छ। अरे वा। ओंदूती मोठो जगेम कोण छ? अरे वा। विठ्ठल रुक्माई म्हणजे कोण छ बलदेव? याडी बाप। याडी बाप। वा, वा। आणि पुजारी? हा, हा, बेटी बेटा। हा। हा। और सारू कुछ धो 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 तार दिलेर मळ धो। अरे वा। ये बाई किती बोलत नी? हा। काशी कावड घर रे गे बिरण्या। कोण काई पंढरी पाय। आणि वत जान बरकारेच। हा, हा। जय हरी पंढरी। जय हरी पंढरी। घर रे गे याडी बाप। सोबत तांडरी, जय हरी पंढरी। कसो सेराय माणिक महाराज। हा, हा, हा। म्हणून सेराव लागत रे। अरे वा। सवार तार मामी घर जाय उंदर काई के? हा। कतराक लायो? वा। अंगाडी कची। हा, हा। कसे कार्यक्रम ह्यो हानु पूछन काय हो ना? हा, हा, हा। तू काय कतराक लायो? कतराक लायो? संजय भाऊ। तारे बी खिसा तपासच काई? हाव नी बापू। हाव काई? कंडक्टर छू, कंडक्टर। अरे वा। हा, हा। हा। और सारू? हा। ए जीवते पडे ओर पाटी खरा। ए पाणी मांगा देन पाणी परा। पच मर जाय बकरारो काई काम छ। धो, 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 तारा दिलेर माळ धो। हा, विठ्ठल रखमाई। वा, वा। ए, ताबे मला तारे मनियान। तारे आखी दिया तो देख दुनियान। ओ नंदीर भांगोळीती काई काम छ। बोले, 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 बोले। हा, हा, हा। अरे, थाळीवाळो का चले गो रे? अच्छा, अच्छा, अच्छा। कोनी का? हाव छ, बारगो छ ऊ। बारगो छ काई? वा। कोनी का? वा। अरे ताबेम ल तारे मनियान। शाबास। तारा किती आचो देख दुनियान। दुनिया। तो नंदीर हंगोळीती काई काम छ? अरे वा। बलदेव लोक पंढरीन जाव। पंढरीन जाताणी होती त्यान मामजा करच। आहा। अन आमंत्रण केन दच? अरे खोटल्यार घर के दो। वा। अन संजय भाऊ छ नी। शाबास। राठोड आपणेन बलायवाळो। हा वा। ओन एक के दो। वा। अन गरीबेन रे दो। हा, हा। पाय काई? हा, हा। पाय नी? पाय नी, पाय नी। ताबेम ल तारे मनियान। शाबास। तारा किती आचो देख दुनियान। अरे वा। ओ नंदीर हंगोळीती काई काम छ? वा, वा। लोक नंदीर हंगोळी कना करच? कना? हमार माणिक महाराजेन मालम छ। हा, हा। सोमती अवसाव छ, सोमती। सोमती। म्हणजे सोमवारी जी अवसाव छ अमावस्या। वा। जना लोक हंगोळी करेन जाव। जाव, जाव। कसे सारू जाव? हा, कसे सारू? पाप धरायच्या। अरे वा। ऊपर से टामटूम, अंदर से राम जाने। अरे वा। काई पाप धरायवाळो? हा, हा। हा? हा। आधी मन घ्यावे हाती। हा, हा। मग पूजावा गणपती। भुलरोची काई तू? हा, हा। हा, वा। आधी मन घ्यावे हाती, मग पूजावे गणपती। अरे वा। ओर सारू? शाबास। ए धो, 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 तारा दिलेर माळ धो। माळ धो, माळ धो, भंडारी माळ धो। ए बिचारा रुक्माई सारे सारे सा। वा। अरे नीती धर्म आचरण सदा। वा। ए मनक्या जलम मळेनी दुबार। ए गुरु पारदेवाळो मन ज्ञान शिकावच। भले, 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 अरे नीती धर्म आचरण सदा। अरे मनक्या जलम मळेनी दुबार। ए गुरु पारदेवाळो मन ज्ञान शिकावच। ए हाला। भले, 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 भले। वा, वा। बलदेव। वा। तमेन माळ घालो करन कानी। कानी। दसरार भजन लाचा का नाही? हा, हा। तम खाओ तो बोटी। हा। म दसरार भजन लुनी दे। हा, हा। पण तम को तो तांडेम लनी महाराज। लनी। हडका खाए देनी। हा, हा। हा। अरे देखो, वा। आधी काई के? शाबास। नीती धर्म आचरण सदार। सदार। माळ घालो करन कुणी तमेन। अरे वा। हा? फक्त नीती आची। नीती धर्म आचरण सदार, मनक्या जलम मळेनी दुबार। अरे वा। गुरु पारदेवाळो मन ज्ञान शिकावच। वा, वा, वा। कोनी का? वा, वा। तो सारू, हा। नित नेम नामी। अरे वा। काई के? हा, नित नेम नामी। हरिपाठ काई केरो छ? वा। नित नेम नामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी। अरे वा। नित नेम जर देवेर नाम लिदे बलदेव, वा, वा। तो घर लक्ष्मी नांदच करन हरिपाठ केरो छ। केरो छ। कोनी का? वा। कोनी काई? हा, वा। ए धो, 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 तारा दिलेर माळ धो। चल रे कमाई। हालाला। ए ताबेम ल तारे मनियान। तारे आखी दिया तो देख दुनियान। ओ नंदीर हंगोळीती काई काम छ? बोला, बोला रे, बोला। नीती धर्म आचरण सदा। सदा। काया सोने की, सोने की। बार बार नहीं आने की। साधू संत केगे। अरे वा। आता तरी पहा पुढचा उपदेश। नका करू नाश आयुष्याचा। या आयुष्यार नाश मत करन ल। हा, हा। आयुष्यार नाश मत करन ल र। मत करन ल। अरे वा। ये भेने काई के रे? काई? ए वीरा रे वीरा मारो वकील वीरा। ए जिया तानेरी दवाळी पामणी। ए बापू सारू आव बेटीन रोवाणी। तो मेले गुरे बापू तू तारी छावाणी। ए वीरा रे वीरा मारो वकील वीरा। ए, जिया तानेरी दवाळी पामणी। बापू सारू आव बेटीन रोवाणी। बापू तू तारी छावाणी। वीरा रे वीरा मार वकील वीरा। वा। दिये दनेरी दवाळी पामणी। पामणी। बापू सारू आव बेटीन रोवणी। अरे वा। बेटी रोवणी आवच। हा बा। कोनी ख? हा। तो सारू, हा। ई याडी बापे सेवा म्हणजे ईश्वर सेवा। सेवा। याडी बापे बिना देव हा, हा, छेनी। कोई छेनी। अरे वा। म तो हिंडा जगे माई कतर घर, याडी बाप कसी तिरा तार। वा, वा, वा। म तो हिंडा जगे माई कतर घर, याडी बाप काई को? हा। म त हिंड जगे माई कतरे घरे याडी बाप काशी तीरथ। अरे वा। हा। हा। याडी बाप काशी तीरथ छ। कती जायेर गरज छेनी। छेनी, छेनी। अबल मणिक महाराज को। वा। कोनी खा? हा बा। कती जायेर गरज छेनी। छेनी, छेनी। कोनी खा? वा। म त हिंड जगे माई कतरा घर। काशी तीरथ। बेन दवाळीन पामणी आई, मुळ मोडत वोरी भोजाई। अशी कशी जमानेरी रीत रे घर। जगे माई। कोनी काई? वा। बेन दवाळीन पामणी आई। आई। महाराज को जना। भोजाई टाट्या सो मुंडो करच। करच, करच। खरं वात छ। हा, हा। हा। बेन दवाळीन पामणी आई। आई। मुंडो मोडच वोरी भोजाई। भोजाई। आज देख नी। हा। पोतेर वाढदिवस रे वा। वा, वा। तार पोतेर। हा, आज वाढदिवस रे। हा, हा। तारीख आई संजो भाऊ केना को। हा। 13 तारीख छ क लागो। वा। मको ठीक छ बा। हा बा। घर केना को तम वाढदिवस मना नाको। मनाव। कोनी ख? हा। वाढदिवस देख नी तार मम्मी काई केली? काई? मको मार जे पार्टी छ नी। हा। मार भेने, असो, आचो बोला, हा? वा, वा। ओन फोन लगा नी मका? शाबास। ओन हरदे कोनी करे नी। हा, हा, बस के ना। श्रीचंदेन लगा। वा। हा, वा। सेलूवाळीन लगा। शाबास। वोर भेनेन अंगाडी। अंगाडी। अन तार भेने? मग आता काय मा? हा। हे? हा। आता काय करीच मग तू असो? वा, वा। पार्टीशन का पाडरीच तू? शाबास। चकन कनी, आवता मत। हा। पछे मो छोरान को मोटे छोरान। हा। सेकंड कॉल करतो बेटा मग। वा। हा? आपणे छोरा म्हणजे वाढदिवस छ। हा, पोतेर वाढदिवस। वा। कोनी खा? हा वा। कोनी खा? हा वा। म त हिंड जगे माई कतर घर। याडी बाबा काशी तिरोधार। हिंड जगे माई घर। याडी बाबा काशी तिरोधार। याडी बाप सेवा म्हणजे ईश्वर सेवा। अरे वा। कोनी काई? हा वा। अरे बलदेव। हा। ग्राम स्वच्छता अभियान। अरे वा। गामेर मुखिया आचो चावच। चावच, चावच। एवढीर मुखिया आचे छ। वा। एंदुर गाम हा। सुधारणीच छ। अरे वा। आपणे तांडे माई। हा। एकच रोड छ, एकच। हा वा। We road बरोबर छेनी। छेनी। मार घरकुलेम नाम छेनी। हा। अपंगेन पेलो प्राधान्य रच। रच। हा? हा। घरकुला मोदी काय को? हा। 2022 में वा। सबको घरकुल लाऊंगा। शाबास। अन मार कती घरकुलेम नाम छे। हा, हा। कधी? वा। गामेर मुखिया आचे चावच। अरे वा। करन भजन छ बलदेव। हा। गामेर मुखिया आचो चावच, आपोआप गाम सदर जावच, आपोआप गाम सदर जावच। गामेरो मुखिया आचो चावच, गामेरो मुखिया आचो चावच, आपोआप गाम सदर जावच, आपोआप गाम सदर जावच। ए गामेरो मुखिया आचो चावच, गामेरो मुखिया आचो चावच, जन आपोआप गाम सदर जावच। हा, आपोआप गामेरो विकास वच। हो, हो, हो। बलदेव। वा। थाळी भजन छेनी? हा, हा। काई भजन को? अरे वा। गामेरो मुखिया। हा। आचो चावच। अरे वा। आपोआप गामेरो विकास वच। वा, वा, वा। गामेर विकास वच। वच, वच। ओंदुर घरती पिसा देनी हो। देनी। सरपंच लोक, ए पंतप्रधान निधी माईती रुपया आवते। वा। पण ते मनक्यार नाम का नी, गुलाब सरपंच। हा, हा। साईवाळो। शाबास। नाम का नी, नाम का काढरो तुम? हा। काम आचे करो जा। हा बा। कधी ख? वा। करे दोरे काम ओम काढो मत खिळी। बना अंगारेरी सळगावो मत होळी। एके चाकेरी गाडी उठाम जावत। एके चाकेरी गाडी उठाम जावत। जन आपोआप गाम सदर जावत। जन आपोआप अरे नारायण। गामेरो विकास वच। करे दोरे काम ओम काढो मत खिळी। अन बना अंगारेरी सळगावो मत होळी। एके चाकेरी गायवाळो गोविंद महाराज जमशेदपूर। वा। पुसद सर्कलेर गोरगावण्या छू म। हा। मन साथ देवाळ गणेश रामजी चव्हाण। वा। ई मार भाई। हा। जमशेदपूर। तार भाई छे काई? हा। वा। अन मन उजी साथ करो तो बलदेव। शाबास। जाधव, राहणार वडगाव। वा। तमार भावकी। अन हमार नारायण ढोलकी सारू साथ देरो छ, सेवानगर पारडी। हा वा। हे करी खे। वा रे वा। म गायवाळो गोविंद महाराज जमशेदपूर, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ। वा वा। 9011 कॉन्टॅक्ट नंबर। वा। 9011445867। वा। कधी खा? बला, बला। एखादी गामेर मुखिया तो जावला। गामेर मुखिया तो जावला। वा, वा। हा, हा, हा। ए, तांडेरो नायक स्वाभिमानी चावच। ए बलिया। ए तांडेरो नायक स्वाभिमानी चावच। अन वागेन वागेरो हुनर चावच। अन नाही तो कतरी कतरा फाडन खावच। कधी काई को भजन? शाबास। तांडेरो नायक आचो चावच। स्वाभिमानी चावच। वा वा। नायकेती नायकणच चमकरी कोनी आब। हा, हा। अंगेर नायक न साफ करते ते। हा, हा, करते ते। देखनी काशीनाथ नायक। वा। गोर शिकवाडी वो गोर बोली। शाबास। तांडो तांड हिंडो रे। हिंडो, हिंडो। तांडो तांड हिंडो। वा। सायकलती हिंडो। हा, वा। खरी खरी। हा। और भी नायकेर वोरी वोरी उपकार फिटेनी, वसुंधरा नायकेरी उपकार फिटेनी। वा, वा। कोनी खा? हा, वा। हा। तांडेरो नायक स्वाभिमानी चावच। चाव, चाव। वागेन वागेरो हुनर चावच। अरे वा। नाही तो कतरी कतरा फाडन खावच ना। हा बा। कतरी कतरा घणे वेगे जगे। हा बा। हा, दोरा जर छे। वा। कोनी खा? हा बा। तोर सारू। वा। ए गामेरो मुखिया तो चावच। गामेरो मुखिया तो चावच। आपोआप गाम सदर जावच। वा, वा। आपोआप गाम सदर जावच। पंगतेम वाढेवाळ बकम कमी छ। पंगत किती देनी? अन पंगतेम वाढेवाळ बकम कमी छ। निळी नाक न हिंडेवाळ घणे घणे वेगे छ। 11 रुपया वर्गणी वाळो हिशोब मांगच। 11 रुपया वर्गणी हिशोब पूछच। जना आपोआप गाम सदर जावच। जना आपोआप गाम सदर जावच। गामेरो मुखिया रे आचो चावच रे। गामेरो मुखिया आचो चावच। जना आपोआप गाम सदर जावच। वा, वा। जना आपोआप गाम सदर जावच। ओ हो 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 हो। जना के, वा। महाराज को, वर्गणी वाळो हिशोब मांगच। मांगच। वात खरंच छ नी? हा बा। अन काई के? हा। ए छोरा, हा, हा। एवढी आधी एवढी रोटी खाई जा। अरे वा। तार हाते पण पाटी लेनी रे रोटी। हा, हा, लेनी हूँ। निळी नाकण भरी आहे। हा, हा। हे, जमत काय? हा, हा। हे? हा, विट्टी होता। वा। 5 ग्राम विट्टी। हा। साटा तोडन ताणी कमायो। कमायो। कधी काय? हा। बाजार करेन गो माळवार साथ। वा, वा। बाई लोटगाडा बाई कोरी जको माळवा वेचरी। वेचरी। 5 ग्राम विट्टी। हा। काय कोण? काय को? बाई आलू काय पाव? हा, हा। बैंगन काय पाव? वा। कोरी हुशार। हा। कोरी कॅल्क्युलेटर चलाई। अरे वा। ई के लागो विट्टी दिकाळरो। हा, हा। कोरी की? हा। गोभी 5-10 रुपये पाव। वा। बैंगन 20 रुपये पाव। अरे वा। बटाटे, बटाटे म्हणजे आलू। हा। आलू 10 रुपये पाव। वा। असो मारी रे गणेश ढुसा। बलदेव। हा। असो ढुसा मारी जन माटी होटो सर। हा वा। ओती ढुसा मत खाओ। शाबास। और वो मन केर छ। वा। ढुसा मत खाओ। वा। लोकुर झोरिया वटाय, कतराक जण झोरिया वटावत होता। अरे वा। ए बलदेव। हा वा। लोकुर झोरिया मत वटाव। अरे वा। इन परन भजन कच। हा। काई कोनी पडो मुरमुरिया मारे भिया। मत दुसरेर झोरियान। काई कोनी पडो मुरमुरिया मारे भिया। ए वटा मत दुसरेर झोरियान। कोनी पडो मुड़ मुड़िया मारे पिया। वाटा मात सुसा वेवा छोड़िया ने। काई कोनी पडो मुड़ मुड़िया मारे पिया। ए वाटा मात सुसा रे छोड़िया ने। ए, नेकीती रेणो इमानेती खाणो। बाबा, ए बलदेव। बाबा। ए नेकीती रेणो इमानेती खाणो। ए स्वाभिमानेरो जीवन जगणो। वा वा। तू कोर मत दुसरे रे छोरिया न रे भिया। दुसरे रे छोरिया न। काई कोनी पडो मुरा मुरिया मारे भिया। ए वाटा मात दुसरे रे छोरिया न। बलदेव। वा। भजन काई को? हा। काई कोनी पडो मुरा मुरिया मारे भिया। अरे वा। ओटा मत दुसरे रे छोरिया न। शाबास। दुसरे छोरिया कतरा दिन ओटावाळा छोरे। हा बा। नेकीती रेणो, इमानेती खाणो। खाणो। स्वाभिमानेरो जीवन जगणो। अरे वा। तू कोर मत दुसरे धुरिया। धुरिया। दुसरे धुरिया मत कर। भक्कम कोरेवाळा छे महाराज आब। जेवाळ देखच वो। हा बा। ओर लकडी आवाज देनी भेना। देनी, देनी। कोनी ख? अरे वा। ओर सारू? हा। ओर लकडी आवाज देनी। हा। आचो काम करा लोक नाम लिया तारो। वा, वा। हा। आचो काम करा लोक नाम लिया तारो। ए तारे धर्मेन तू कहा डुबारो। बोल, बोल। ए बलदेव। हा बा। कोई फेंक दिया कुणसी दरिया मारे भिया। वाटा मात दुसरे रे छोरिया ने। काई कोनी पडो मुरा मुरिया मारे भिया। होता छे, हा, हा। ए वाटा मात दुसरे रे छोरिया ने। ए हा, आचो काम करा लोक नाम लिया तारो। बोल भाई बोला। तारे धर्मेन तू कहा डुबारो। भाई। वा वा, वा ढोलक्या। कोई फेंक दिया कुणसी दरिया मारे भिया। वाटा मात दुसरे रे छोरिया ने। ए दरिया। काई कोनी पडो मुरा मुरिया मारे भिया। ए वाटा मात दुसरे रे छोरिया ने। बलदेव भजन काई को? शाबास। आचो काम कर लोक नाम लिये तारो। अरे भाई बोल। तारे धर्मेन तू का डुबारो। वा, वा, वा। कोई फेंक दिए कुणसी दरिया मा। दरिया मा। अरे वा। भिया वटा मत दुसरे रे। छोरियान। दुसरे छोरिया वटाव मत। वा। कोनी ख? हा बा। आता तीच कोनी? हा। कोनी ख? देख भिया दुनिया मतलबी यार। वा वा। बोल, वा बोल, ढोलक्या। बोल। दुनिया मतलबी छ रे। हा। देख भिया दुनिया मतलबी यार। अन खाए सारू खाऊ, वताए सारू जार। वा वा। वा। बोल। यार पेरो पण खरा नाको होरिया न रे भिया। वाटा मात दुसरे रे छोरिया ने। काई कोनी पडो मुरा मुरिया मारे भिया। होता छे। हा, हा। ए वाटा मात दुसरे रे छोरिया ने। बलदेव। वा। देख भिया दुनिया मतलबी यार। यार। खाए सारू खाऊ। वताए सारू जार। जार पेरो पण खरा नाको। होरिया न। जार बरसाती आरीच काई? हा, हा, आरी कोनी। होरियाच खा जा रे। हा बा। बुलेटच खा रे थाम, बुलेट। हा, हा, हा। ओ 30 किलोर कटा छू। वा। 1000 रुपयान मोडो। हा, हा। अरे खूपच महागाई वाढगी रे। वाढगी। कोनी का? हा। कॉम्प्युटर लागो, ऑनलाईन, ऑनलाईन सारी मध्ये काय थोडा। हा, बरं। कधी दुष्काळी पिसा कोनी आरे, कधी काय छे। हा, हा। 2000 दे रोज कधी। हा, हा। जीएसटी खपकारो को कोण रो कोण? हा, हा। हा? हा, बा। कोई फेंक दिए कुणसी दरिया में। वा, वा। कवि जांबे वाळो तेरो उपदेश। वा, वा, बोल। हा। मारी वाते पर काढो विश्वास। वा, वा। चांदा शीतळ तेजवो सूर्या मारे भिया। वाटा माता दुसरे रे छोरिया ने। आहा। काई कोनी पडो मुरा मुरिया मारे भिया। वा, वा, हा, हा। ए वाटा माता दुसरे रे छोरिया ने। कवि जांबे वाळो। केतू केतू रेगे। हा। एक हिंदीम कवाली छ। शाबास। हिंदीम कवाली एक गावा। वा, वा। आणि आपण कोनी का? वा। टाइम वेस्ट करा। वा। कोनी का? हा, बरं। बाबा रे बलदेव। शाबास। तू काया नगर का सौदागर, तुझे अपने वतन पे जाना है। तू काया नगर का सौदागर, तुझे अपने वतन पे जाना है। तू काया नगर का सौदागर, तुझे अपने वतन पे जाना है। तू काया नगर का सौदागर, तुझे अपने वतन पे जाना है। माँ कहती है बेटा मेरा है, बेटा कहता है माँ मेरी। ना माँ का बेटा ना बेटे की माँ, ये तो जन्म देने का नाता है। तू तो काया नगर का सौदागर, तुझे अपने वतन पे जाना है। हो, हो, हो। तू काया नगर का सौदागर, तुझे अपने वतन पे जाना है। बलदेव। अरे वा। काया नगरी म्हणजे कुणस? कुणस? उपरे। वा। काया नगर। हा। सौदागर म्हणजे कोण? हा, कोण? सौदागर म्हणजे मनक्या। मनक्या। सौदागर। हा। सौदागर। वा। पिक्चरेम गाणं रे नी? गाणं यावच काय महाराज तो? ए, कोनी, कोनी, माई माई झलक मारू तू। हा। हा, तू काया नगर का सौदागर, तुझे अपने वतन पे जाना है। शाबास। ई बापू चले गो। हा, हा। प्रभू बापू। वा। होतच आपण जाऊन आज। हा, हा। वच वच मत करो। हा, हा। मोसरे रोन, मोसरे चले जा। वा। कोर मुचका लगा दिनो। हा, वा। फवारणी मारे, फवारणी बँकेम निकळे। हा, पुसद निकळे तो फवारणी मारते ते आपले। हा, हा। कोरोना काळे। मारे, मारे, मारे। फवारणी मारे मत करो। हा, हा। सदे गदेर खाओ। हा, वा। काय के? वा। अपने वतन पे जाना है। जसे चाहे होता जावळ सा। शाबास। माँ कहती है, हा, हा। बेटा मेरा। बेटा कहता है माँ मेरी। अरे वा। बिना डोकरा बापू चले। हा। उरलार कोई गे काई? हा, हा, कोनी। आया वैसा गया। राजा रंक फकीर। कितने सिंह चढ़ बैठे। कितने पहने जंजीर। जाणूच बलदेव। अरे वा। पण जरा मोसरेर जावा। हा, बरं। उ यात्रा ती कोनी? वा। सास कहती है जवाई मेरा है। जवाई कहता है सास मेरी। ना सास का जवाई ना जवाई की सास, ये तो लड़की देने का नाता है। तू तो काया नगर का सौदागर, तुझे अपने वतन पे जाना है। सास कहती है जवाई मेरा, जवाई कहता है सास मेरी। ना सास का जवाई ना जवाई की सास, ये तो लड़की देने का नाता है। तू तो काया नगर का सौदागर, तुझे अपने वतन पे जाना है। हो, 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 हो। सास कहती है, हा, हा। जवाई मेरा है। मेरा। जवाई कहता है, हा, सास मेरी। ना सास का जवाई। अरे वा। ना जवाई की सास। शाबास। ये तो, हा, लड़की देने का नाता है। अरे वा। ई नातो लगा मेला बलदेव। हा, हा, हा। भगवान। वा। और कोण नातो लगा? नातो। आणि तगातो। वो नातेर तगातो नातो। अरे वा। नार्या भिया। हा। एक तो भियाज का, हा, हा। नी तो नार्याज का। हा। कडी काई? अरे वा। एक जण हा, वात हरदागी। हा। भजनेन गे आपण। शाबास। आदिलाबाद सामू। हा, हा, गे। गाम रो तो उंदरी। वा। घरती फोन आयो तार मामीरो। हा, आयो। ए, कतेती पूछ गया तो? हा, हा। कतेती बोलरो ती? महाराज को। म उंदरीती बोलरो छु कला। महाराज काय? हा। ए! हा, हा। म उंदरीती बोलरो छु। हा। घर्रा जो घर्रा। हा, वा। तन उंदरीती बोलेर शिकावू छु। वसार जायच काय भजनेन तू? हा, हा, हा। वा। ए गामेर नाम उंदरी छे मको। हा। जना समते मा जना थंड पड़ी। हा, बरं। कोनी खा? वा। हा, सास कहती है जवाई मेरा। मेरा। जवाई की सास, ये तो हाँ, लड़की देने का नाता है। हाँ, लड़की देने का नाता। अरे वाह। रेगो कुणसो? हाँ, कोण? भाई कहे आ, भाई कहे बहन मेरी, बहन कहे भाई मेरा, ना को भजन? हा, हा। भाई कहे, हा, हा। बहन मेरी। बहन कहे भाई मेरा। अरे वाह। ना भाई की बहन, हा, हा। ना बहन का भाई। शाबाश। ये तो रक्षाबंधन का नाता है। पण भाई, हा, हा। भोजाई बी राखी बांध, साडी, 300 साडी। हा। आणि कसे करो जाडी? हा, हा। भाई, तमार कंदी इस्टेट कोण लेवाळ काई? हा, हा। 5 एकर रो तो समज तीन भाई रो। हा। दो दो एकर वाळ नी। हा रे महाराज। हा? हा। पण तमेन का कळेनी? कळच। चोळी बंगडी भूक छू। हा। कोनी ख? हा बा। तोर सारू? हा। हा, हा। ओर सारू काय कहता? अरे वा। सेवा बापू रे, जेता बापू रे, तम केगे जको बोलपुरे घाडगे। सेवा बापू रे, जेता बापू रे, तम केगे जको बोलपुरे घाडगे। वाह। सेवा बापू रे, जेता बापू रे, तम केगे जको बोलपुरे घाडगे। जना अग्निम वचन बोलगे, हा। ओर केसुला नाही वा मोरगे। जना अग्निम वचन बोलगे, ओर केसुला माई मोरगे। तर तिरती बगैर माई मेलगे, तर ताणी बोले अमर घडगे। सेवा बापू रे, जेता बापू रे, हॅलो। तम केगे जको बोलपुरे घडगे। हा। सेवा बापू रे, जेता बापू रे, तम केगे जको बोलपुरे घडगे। काई को भजन? हा, हा। भजन काई को भजन? काई? सेवा बापू रे, हा। जेता बापू रे। तम केगे जको बोलपुरे घडगे। वंदुर बोल घडगे। वाह। नकर तू कीस। हा। ए बापू ये, गाना छ। हा, हा। याडी ये। हा। म पेलो धणी आगाऊ छोडिये। अरे वाह। ऊ छेनी। हा, हा। ओ पण चाल बसार मेलो तू म। शाबास रे। ई कॉम्प्युटर खोपरीच बंद। अच्छा, अच्छा, अच्छा। ई मसाळ जोगी कनेर खोपरी छेनी। छेनी, छेनी। माझ्या बळे। हा, मी नाही बोलत। सखा भगवंत। वाचा तुझी। वाचा ओर छ। अरे वा। काई वच वच करे वाळू। हा, हा, हा। पण याडी जन्म दिनी करात भजनेन आयचा रे। हा, बरं। कणिक। वा। कणिक। हा। सेवा बापू रे, जेता बापू रे। तम केगे जको बोलपुरे घडगे। हा। सेवा बापू रे, जेता बापू रे। तम केगे जको बोलपुरे घडगे। भाटारो नगारा बजायो। हा। आहा। पानेरी थाळी बळायो, चुडेरो शिरा बळायो, जगदंबीन भोग लागे, तेरा धणी बोले अंबर वेगे। सेवा बापू रे, जेता बापू रे, तम केगे जको बोलपुरे घडगे। सेवा बापू रे, जेता बापू रे, तम केगे जको बोलपुरे घडगे। जय सेवालाल, जय सेवालाल। महाराज, टाइम को काय? ये गो।